हाँ ए जाके इंसल्टिंग करा तो लोग इतना बढ़िया खाना बनल तब कहतर जे हमर बेंजू वाला पंडित ना बबुआ। हाँ सही में हाँ तो तनी अपन चुप चुप परिचय नेटू अपन कम। अब चली बड़ा सुंदर सुंदर गाना बजाना कमलेश देहाती जी से सुने के मिलल। कमलेश देहाती जी ही आसान ना रोला ए भाई गीत गौनई साफ सेरवा देता रहे। बहुत गौनई के मतलब जब दोनों पक्ष से तनी होत रहेला मजमा लागत रहेला तो तनी मजा आवेला। अब इतना नहीं सेरा जाता रहे जब हम कितना ही जाके उकासी है छोड़ी करा का हम मौका बर्बाद कर देले बा आवाजो नहीं खरो हो गल पहले खनी हो गाना बजाना वैसन होखे के चाहिए कि ब्यास के मतलब अगर ब्यास के ब्यास बोले तो अच्छा लगेला लागी झलवहिया के झलवहिया बोलस तो अच्छा लगेला लागी। अब बताई है को है ब्रासलेट चोर मने अब जान जाई की अभी हमारा बेंजू वाला के हमारा ठेकोइता के रे रे कोइले बाड़े हां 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 हो जाई छोड़ी ओकर घर अभी साड़ी से ई माने कलाकारी के माने ई ना हो ना। गीत संगीत कैसे होला कमलेश देहाती जी अरे बता बूढ़ा तनी महाराज और 36-40 वर्ष के उम्र भई आज जले गीत संगीत बुझैबे ना कल के का गाइले का बजाइले खाली कहत रहे जे 14 वर्ष के नचनिया ले आइल बने भाई तो नचनिया ले आइल बड़ा देखावे खातिर कि बांटे खातिर मतलब 14 वर्ष के लिए तो 18 वर्ष हो जाला तब न ले आवेला ए पर ध्यान दियो अपना अपना रेंज बताई हमारे कहू तिवरिया कहत रहे हो बेंजू वाला कौन कहले सा हई हई झलवहिया बा बेंजू वाला के हमरा अन अफसाना बोलता अपना अपना रेंज 400 रुपया कमाए के आ 5000 से बतियावे के ए पर ध्यान दियो हां अपन अपना रेंज में गीत संगीत हम सुनाई तनी नचनिया तनी खड़ा हो जाई खड़ा होगा तो आदत बाबा बुआ पी सावरिया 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 सा सा कहल गई बा कि नाम दिल से हरि का लिया ही नहीं तो खाक चंदन लगाने से क्या फायदा। और जब हरि के शरण में तू झूला नहीं तो कंठी माला झूलाने से क्या तनी नचनियों के खिया दो बेचारी तो हलो फराउठा खाए खातिर तैयार बिया छोड़ी तनी दे दलो लिंगा खाला लिंगा अब तो बताई हमरो कई चुटकुला कहत रहे आज काजे ने बाघ अझुरा दिल रहे है देखिनु कमलेश देहाती जी अपन खिस्सा हमारा पर मत कही ना जी ना तो वह हमारा मन पर गई यहाँ के जींस के बड़ाई करत रहनी है आज ए बार एक जगह फाट रहता तो 1000 दाम बा 2 जगह फाट रहता तो भैया 2000 दाम बा 10 जगह जींसवा फाट रहता तो कहने ओकर 10000 दाम बा और सही 3-4 जगह फाटल एक दिन इनकर मेहरारू जींस पहन ले हाँ महाराज और जब अजब फाट रहे कि हमारे सबके क्या बताई आज जात रहे लो अपना इस ससुरारी जात रहले इनकर ससुरारी जानतनी कहाँ हो बेदुआ बलिया में ससुरारी चल दिहले इनकर मौगी रहे नचनिया रहे आई रहल अच्छा लाल भाई जान जे आश्चर्य के बात ई देखनी जे ए बार धोती नु पहिनले बड़े ओ बार धोती ना पहिनले रहल जींस और टी-शर्ट पहिनले रहल इनकर मौगियो जींस टी-शर्ट इहो जींस टी-शर्ट है नचनियो के जींस से टी-शर्ट इनका मौगी के टी-शर्टवा के आगवा लिख रहे अमूल मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया आगे लिख रहे अब इतना बात तो हम देखनी नु इहो कम थोड़ी बड़े अपना जिनसवा के चैनवा के लागवा लिखौले रहे कि कुरकुरे है टेढ़े है मगर मेरे टेढ़े मेढ़े हाँ भाई कुरकुरे टेढ़े मेढ़े
सबसे तो 20 इनकर 14 बरिस के हई जौन नचनिया बिया हां ई निकल गइल इहो जींस पहिनले रहे आ फाटले कई जगह हां इहो अपन पिछवा लिखवले रहे क्या कि घड़ी डिटर्जेंट पाउडर पाउडर पहले इस्तेमाल करे और फिर भी समाज थोड़ा सा भी गंदा नहीं रहेगा हमन के जा गोल के गोल भकोले बड़ा लो मनु भैया के फरमाइशी बा कि एगो राम पर तनी गीत गा देवे के बा हां भगवान के भजन पर जरूर सुनावे के बा तो अजय चाचा भगवान राम में जितना शक्ति हो मात्र एगो गीत सुनाई बा हमहू लयदारी सुनाई लयदारी तो जितना ई सैड सॉन्ग गावत रहे नु बाप रे बाप बुझात नहीं के जे गम के मारल होई है ना गम के ना इनका सदमा लाग गइल बा उतना ही सदमा में गीत गौनाई गावत रहे भगवान राम पर जितना शक्ति कहल गइल बा कि राम है मात पिता सुत बंधु संग सखा गुरु स्वामी सनेही आ राम के आस भरोसे बा राम के तो जिए पुनि राम और दिए पुनि देही राम कहे अधिकोट बने राम कहे बिगड़ी बन जाही अब बद्री कहे कुछ दुर्लभ नाही तो राम बसे जिनके उर्माही उर्मन हृदय होला अब मनु भैया जेकरा हृदय में राम बसना करतनी ओकर तरन तारा तो पूछे के बा धन्य धन्य हो जाई आज हमनी के सोचले ना रही हजा कि अयोध्या मंदिर में राम लाला भी उपस्थित हो जाई लेकिन ए बबुआ तब का तो भगवान के एगो भजन हम सुनाए ओकर सलाहदारी सुनाए तनी खड़ा हो जाई हो अरे तब भज राम सीता अरे रामायण गीता पढ़ के अरे तब भज राम सीता रामायण गीता पढ़ के परमादरणीय अशोक पांडे जी हमरा मनु पांडे भैया हजारों हजार रुपया के पुरस्कार दिले बानी नारायण जी बनौले रही रवा के गीत संगीत के माने हक तनी दोनों बगल से चहक पहक होत रहेला इनका से त निमन जौन आई रहले हमनी के मंदिरवा पर इनका से त निमन उ रहले उनकर बात मत कही बुझाव आ ई मर्दवा कैसन गाना बजाना चाहता ई सैड सॉन्ग में विभोर हो जाता रे कहत रे जे याद करता नहीं ओ प्रभु के हाथ तोरी का जरा गांव में एगो आंख चल गल तब न के मानो रवो सब ब्यास बढ़िया चुनले बानी 2 गो ब्यास ना जी आ 3 गो आंख 2 ब्यास आ 3 नेत्र बढ़िया चुनले बानी बताई रवा का बोका बोका कहत रहा खुद ओकरा अखिया को बोका का लागल बा लेकिन चली माने ई ना हक गीत संगीत के ए जे लोग 2 गोला काहे खातिर करावल गइल काहे खातिर कि तनी ब्यास 2-4 गो ऊ बोली है 2-4 गो ऊ ब्यास बोली है तो रउआ कुछ बोलते नहीं कि यार और मौगा बेंजू वाला बा ऊ फटर फटर चिल्लाते थोड़ी ओकर उहे काम हो जो है दादा पिटा के भागल बेंजू वाला से का मतलब बेंजू वाला के देखो नाल वाला के देखो झलवहिया बनल तो झलवहिया के देखो
रउआ हमार देखी हाँ हम तोरा आए है भाई झलवैया में केहू ना के जो हमने के देख दे गीत संगीत के माने ना तो इनका में दोष लाइक है ना मनु भैया जे झूठ से झगड़ा कोइले बात झगड़ा बना के का होई आज जे जरिए के दुश्मनी सधले बा तैयार बना के का होई आज जे लइकाइए के मौग होके ओकरा के हथियार धरा के का होई हथियारा भुलवा दी अरे भाई को एगो कांटा दे दे हल जानू कांटा तो मारे के दूसरा के तो मार लियो अपने के हमरा के यहाँ के कहतनी नाचतनी त ए बाबा जाय दीरा और गौ नहीं बंद हो जाए तोरवा ट्रेनो में अरे ताली बजा करके पैसा ना बबुआ हमार गौ नहीं बंद हो जाए तो हम पंडित जी हई मंदिर पर कोनो रही के टीका करे लगब नु ए 5-5 रुपया उसूले लगा हमार काम चल जाए लेकिन तहार गौ नहीं बंद हो जाए नु छुड़ावा पी जाओ के लगिए से रे तो ध्यान दियो ध्यान दे छीले का पड़े हमरा बहुत अंतर बा काहे ए दीपक जी अरे तर्रा मेरा में कहाला से अरे जिंदगी सवार जाई हो अरे तर्रा मेरा में कहाला से जिंदगी सवार जाई हो जिंदगी सवर जाई ये जिंदगी मिलल बा मानुष तन बड़ी भाग से नेहतन बैठी हो ये मानुष तन पावे खातिर देवता लोग भी तरसेला आ हमनी के मिल गइल बा हमनी के बुझाते नहीं के का भला हो का बुरा हो का धर्म हो का अधर्म हो हमनी के दूसरे के देखिए बड़ा सही कहल बा जितना लोग अपना दुख से परेशान नहीं है अजय बाबा जितना लोग अपना दुख से परेशान नहीं है वो दूसरा का सुख देख के परेशान ऐसे ब्रेसलेट चोरा ली हो काहे फलानवा के गाड़ी किना गइल बिया पट्टीदार हम मुहे माटी लेले बड़ा उ भखतर के हे काली माई हमारा लइकवा के बुखार अगर ठीक कर देबू नु तारा की हम बकरी के बच्चा जरूर चढ़ाई अच्छा धरती पर बकरी के बच्चा कमजोर बा काहे नहीं कि बाघ के बच्चा भाग दे उ त बुझत रे कि जहां बाघवा के बच्चा हो भखनी आ कि बाघवा तोड़ दे भाड़ा हमरे उतार तोड़ दे हमरा का भाग दी अब हम कहत रहे जे लकड़ी ब्यास हुए पातर ए बाबू भोजपुरी जगत में हम ही एगो बानी आज मन बुझी हो स्टील बॉडी ए ताकली हो देह से का मतलब बा ना देह से मतलब नहीं है जय हिंद जय भारत आंख मुड़ा दी हो तारा के मां को ताजमाल ली हो तर्रा मेरा में कहला से अरे जिंदगी सवर जाई हो अरे तो ए में बाटे राम नाम कविता रामायण गीत पढ़ के ए में बाटे राम नाम कविता रामायण गीत पढ़ के खोआ खा ले गांजा ना कितना तो हाफे लागो तरसन महाराज पूरा पसीना फेंक देते देहाती जी गीत संगीत ऐसन गाई कि लोग के बुझाओ ना तोरवा गीत संगीत गाओ तनी ए मतलब बुझात नहीं खे तो बुझे लगब अब बेरी बेरी अखिया के मुदे लगब अभी न्यूट्रल में बानी बुझियो जे न्यूट्रल में बानी तो छटपटा तरनु आ जब 3 नंबर के गियर ठेलेब नु तो दरिए पर कूदे लगब बाबा अब ना पर ध्यान दियो हम काहे अरे भाई एकरा के खेदो हो मारा करा के काहे
तनी गीत संगीत पर ध्यान दी। ए, अरे तो अभी से कति बारी कहे अरे कल भजनिया हो। अरे तो अभी से कति बारी कहे कल भजनिया हो। अभी से कति बारी कहे कल भजनिया हो। अभिषेक तिवारी करे भगवान के भजन करो काहे ए बार भगवान के भजन कले बोलू हाँ पानी तो पिए जिंदगी तार धन्य धन्य हो जाए। भगवान के भजन कर लो। हाँ ए व्यास जी हम भजन ना करब तो का करबे रे? बताई हाँ बताओ। हम तो लोग के गजन करब। तोनी क्या अवतारे बा गजन करेला देखिनु अजय बाबा ए भाई तनी पनिया दे रात भर भगवान के हमनी के नाम लेता नहीं जानू 10-20 हजार बचावे में आखिरी लग जाता। आई आवत तरी सन भगवान के नाम ले तरी सन। अरे बाप हो भगवान के तो डाणवा से मार दे तरी सन के सीधे बैकुंठ में चल आ तब बिहने देखी तो एकनी के मन एकदम झोरा भरले बा रुपया से माहौल हो गइल बा। ऐसन गीत संगीत के ऐसन पहले के गाना बजाना में देहाती जी को कितना सुंदर बात कहूं। आज एबार हमनी के लोग ब्यास कहता तो ब्यास के काम नचनिया के ले गई लेकिन देखिनु जैसन माहौल चलेला वैसन माहौल में ढले के चाहिए ना जी। पहले के ब्यास लोग में एबेरा के ब्यास लोग में तो अंतर बा। पहले के ब्यास लोग के फोन जाई तो कहाई के ब्यास जी खाली बानी तो हमनी के कहब जा कि हां खाली बानी तब पूछन जाई कि रोवा में ढोलक बजावेला के और छोटकू लइको बजावेला नु। अरे हां भाई तो काहे कि बहुत सुंदर एगो लइका बा बजावेला तो ई लोग सोचे कि चलो ढोलका हैया बढ़िया बड़े नु तब बेसो नीमने होई हाथे वाला लइके नु। हां हां साटा हो जाई। अब ए बार फोन आवता तब फलाना ब्यास जी हेड डेट के खाली बानी हां जी खाली बानी नीमन नचनिया रखले बानी तेरे 14 बरस के हम कहनी कि हाँ हाँ बढ़िया बिया धीरज भैया बढ़िया बिया तब बहनों आ जाता 10,000 ले साटा हो जाता गवा जाता रुपयो मिलता आ जहाँ कहनी जा कि हाँ एगो बिया काम चलावे ले एगो बिया नेपाल से आइल बिया जीवन में फोन राय करे कहिए कि सुनी ब्यास जी घरवा से राय को के फोन करत नहीं ए अच्छा लाल जी जीवन में फोन आई ना उन नंबर देखे के नाम मिली काहे तो अभी से कति बारी कहे अरे कल भजनिया हो काहे तो ए में बाट राम नाम कबूतर रामायण गीत पढ़ के ए में बाट राम नाम कबूतर रामायण गीत पढ़ के कम कर दो। अब तनी हमरो सबके लयदारी सुनाई सेवरा गीत ना सुनाई जन सुनाई। हाँ मनु भैया के का तो फरमाइशियो बाबू हो सब पूरा हो जाई बताई रजाई ले लो गुदगुदी करेला देहाती जी गीत संगीत ऐसन गाई कि लोग के बुझाओ ना तोरवा गीत संगीत गावत तनी ए मतलब बुझात नहीं खे तो बुझे लगबो आ बेरी बेरी अखिया के मुदे लगबो अभी न्यूट्रल में बानी बुझियो जे न्यूट्रल में बानी तो छटपटात रहनु आ जब 3 नंबर के गियर ठेलेब नु तो दरिए पर कूदे लगबो बाबा अब ना पर ध्यान दियो हम काहे अरे भाई एकरा के खेदो हो मारा करा का है तनी गीत संगीत पर ध्यान दी। अरे तो अभी से कति बारी कहे अरे कल भजनिया हो। अरे तो अभी से कति बारी कहे कल भजनिया हो। अभी से कति बारी कहे कल भजनिया हो। अभिषेक तिवारी करे भगवान के भजन करो काहे ए बार भगवान के भजन कले बोलू हां पानी तो पिए जिंदगी तार धन्य धन्य हो जाए। भगवान के भजन कर लो। ए व्यास जी हम भजन ना करब तो का करबे रे?
बताई हाँ बताओ। हम तो लोग के गजन करो। तोनी क्या अवतारे बा गजन करेला देखिनु अजय बाबा ए भाई तनी पनिया दे रात भर भगवान के हमनी के नाम लेता नहीं जानू 10-20 हजार बचावे में आखिरी लग जाता। आई आवत तरी सन भगवान के नाम ले तरी सन। अरे बाप हो भगवान के तो डाणवा से मार दे तरी सन के सीधे बैकुंठ में चली आ तब बिहने देखी तो एक के मन एकदम झोरा भरले बा रुपया से माहौल हो गइल बा। ऐसन गीत संगीत के ऐसन पहले के गाना बजाना में देहाती जी को कितना सुंदर बात कहूं। आज एबार हमनी के लोग ब्यास कहता तो ब्यास के काम नचनिया के ले गई लेकिन देखी नु जैसन माहौल चलेला वैसन माहौल में ढले के चाहिए ना जी। पहले के ब्यास लोग में मेरा के ब्यास लोग में तो अंतर बा। पहले के ब्यास लोग के फोन जाई तो कहाई के ब्यास जी खाली बानी तो हमनी के कहब जा कि हां खाली बानी तब पूछन जाई कि रोवा में ढोलक बजावेला के और छोटकू लइको बजावेला नु। अरे हां भाई तो काहे कि बहुत सुंदर एगो लइका बा बजावेला तो ई लोग सोचे कि चलो ढोलका हैया बढ़िया बड़े नु तब बेसो नीमने होई हाथे वाला लइके नु। हां हां साटा हो जाई। अब ए बार फोन आवता तब फलाना ब्यास जी हेड डेट के खाली बानी हां जी खाली बानी नीमन नचनिया रखले बनी तेरे 14 बरस के हम कहनी कि हाँ हाँ बढ़िया बिया धीरज भैया बढ़िया बिया तब बहनो आ जाता 10,000 ले साटा हो जाता गवा जाता रुपयो मिलता आ जहाँ कहनी जा कि हाँ एगो बिया काम चलावे ले एगो बिया नेपाल से आइल बिया जीवन में फोन राय करे कहिए कि सुनी ब्यास जी घरवा से राय को के फोन करतनी ए अच्छा लाल जी जीवन में फोन आई ना उ नंबर देखे के नाम मिली काहे तो अभी से कति बारी कहे अरे कल भजनिया हो काहे तो ए में बाट राम नाम कबूतर रामायण गीत पढ़ के ए में बाट राम नाम कबूतर रामायण गीत पढ़ के अब तनी हमरो सबके लयदारी सुनाई सेवरा गीत ना सुनाई जन सुनाई हां मनु भैया के का तो फरमाइशियो बा वो सब पूरा हो जाई बताई रजाई ले लो गुदी करेला तुरंत देले बा उहे रुदी दवाई हो ई कुली फरमाइशी हो तो निमन जगरवा फरमाइशी कहले बा निका के फरमाइशी कह दे त बाप रे बाप लार पोटा गिरा के एकदम साफ खत्म कर देता रही लगिए का अखिया लोराइल बक्का है हाय हाय हां एगो अखी ओहो लोरा जाता। एक दिन तो देहाती है जी हाँ। कि हम गईनी आ देहाती जी के यहाँ गईनी तो हम बैठ गए एगो खटिया बा भाई हाँ 60-12 खटिया हो बाप रे बाबा उ बिनले रहले आज ले बढ़ले बा हाँ 1019 बरस बैठ गईनी हम आ किचनावा जोनी कर खानावा बनेला आ उ जंगलवा एक लग जहां हम बैठ रहनी तो किचनवा में बेचारू गइले अपना मौगी से कहत रहे कि सुनत तारू हो हेतना दिन बियाह भइले आज ले तरह से एगो बात हम कहे के चाहत लेकिन कहत नहीं की कहली कि कही बोली जौन रवा कहले बानी हम नइखी मनले इहा के कहनी कि सुनो ई बतावो जे तहार कुआर में कोई गो बॉयफ्रेंड रहल है ई का कहत उ कहली कि बे इहो कुली पूछल जाला बे ना हम सीता बने ना रवा राम बनी रवो कम बनी हां आज तिलक गइल बा एकर कोनो गारंटी बा अब जान जाई कि मौगी से पूछत रे कि ई बतावो जे कुआर में तहार कोई गो बॉयफ्रेंड बाड़े मौगी कुछ बोलत नहीं है ना कि चनवा में एगो डिब्बा धइले रहे आ डिब्बा जब खोललस तो में चावल माने 8-9 गो दाना रहे 100 रुपयो रहे तो कहले जे ई डिब्बा काहे के देता रू मौगी कहलस कि जब हम कुआर में बॉयफ्रेंड बनाई नु तो ई दाना चावल के दानावा ये डिब्बा में धो दी याद परे खातिर कहले जे अच्छा ठीक बा दब गिनी चावलवा गिने लगले नु तो 1 2 3 4 5 6 7 8 गो चावल के दाना रहे कहले जे अच्छा चलो कुआर में आजकल के जमाना में 8 गो बॉयफ्रेंड कोनो कमे घड़ी चलता तो शुरुआत होता ई पूछले जे अच्छा 8 गो तो चावल के दाना बा
आ होई 100 गो रुपया बा आए मौगी कहल कि ए नाती नइख जानो 2 किलो चावल तो पहिले ही के बेच चुकल बा वही का पैसा वही के पैसा बा मेहरारू सोरहो सिंगार क के घर रियाज करो सेज पर बैठल बिया हाय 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 सजनवा घूंघूटा उठावो तारे देखी लयदारी बरांड लयदारी हमरा से सुनल जाला नाम गंगा दास तुमड़ी में जले ना कंपोज है कुली ध्यान दो कंपोज की जब मरद गइल बाड़े सोरहो सिंगार कइले बिया घूंघूटा उठावो तारे ए राजा जी का हो आज हमू जानता नीनू का कि आज हमार सुहाग रात हो जानत रे ए राजा जी अभई के फिलहाल में गावना करा के नया नोहर कनिया भी आइल बानी ए राजा जी आज भर जाए दी जय दी ए राजा जी का रे आज बड़ा हमरा लाज लागता अरे ये जिला जाता रे गड़िया में नचनिया के मतलब कलू ई ह हां जे जॉन बोले तो गलती ना नूडर बसा है तो बोलते बोलते रुक जाती है बुझा तक सांसें अटक गई वो तो बोलतिया चांदनी चांद से होती है हजारों से नहीं सितारों से नहीं मोहब्बत से एक से होती है बाप तहार हजार तहार माने कई हजार पूज गइल होई एकर कोनो गारंटी नहीं है देख नो तोर मुंह जैसन बा तो शहर नहीं खेते बोला अरे भाई मौगी जब कहतिया कि ए सजनवा छोड़ दी उ आइला ओ आवे लायक नहीं है लाज लागता मर्दा कहत कि अरे मर्द मेहरारू के रिश्ता हो गई आ तहरा अभी लाजे लागता ई ठीक नहीं खू कर मौगी कहतिया आ कि जनी बबल बुताइए सैया जी अभी धरी जहनी हमरो अरे कलैया जी तो हमारा बुझाला अरे करब घोटाला अरे आज लागता ए पलमुआ हो तो मौगी कहती है बा बाबा तहरा बातें औरतिया कहतिया जन बबल बुताइए सैया जी अभी धरी जनी हमरो कलैया जी हमारा बुझाला करब घोटाला आज लागता हमारा बुझाला करब घोटाला आज लागता ए सजलवा हो अरे तो लाज लागता ए पिया लाज लागता मीठी तोरा बोलिया में राज लागता वही लाग लागला
हजारों हजार रुपया के पुरस्कार नमो तो तनी हम गबड़ा तनी अब भाई बनी अच्छा निखिल भैया और राकेश भैया दोनों आदमी हमरा के बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत के एस फिल्म्स पता हमरा मनिया बाजार प्रोपराइटर हमरा सचिन बाबू 51 रुपया के पुरस्कार दिल बने जा चैनल तहर एकदम तहलका मचा दी लेकिन व्यास वीडियो मंडली हो 5 को व्यू ना जाई ना हां चैनल कोई लोग के ए पूरा सब्सक्राइब 5 को घट जाई देख ली हो इतना मन कर जी मनी को देखनु जितना ऊपर के करिया हुवन नु भीतरियो उतना भीतरियो करिए जी बाबा करिया हो का है ठीक सुनो तू देखले बड़ो तू देखले बड़ो औरत कहते के राजा जी आ किसी हरे बदाने बो लब जानी साथी कलू बाबा के तनी बात मान ली हो दूध दही आज भर लगिया से हो दूध दही आज भर लगिया से हो मनु भैया के तरफ से अच्छा हजारों हजार रुपया के पुरस्कार दोसर के देखी नु जे दोसर के पुरस्कार देवे और नाम बोलवावे नु तब बुझी जरूर में कुछ जरूर न जरूर बा ना जी ऐसे कहे के बा आ किसी हरे बदन बोल जानी साथी दूध दही आज भर लगिया से हो हमनी के घर जीवन बानी हजारों हजार रुपया के पुरस्कार दिल बनी नारायण जी परिवार बनौले रही काली मैया के दया दृष्टि सब पर बन रहे काहे सिंहने बदने लब जानी साटी दूध रही आज भर लगिया से तो तोहार कहल निकल के रह लगा बाज लागता अरे तोहार कहल निकल के रह लगा बाज लागता ए सजलवा हो अरे तलाज लागता ए पिया लाज लागता बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत गीत संगीत में तनी मेहनत कइला बहुत अच्छा लागेला खड़िया मकई खानी एकदम बुझाता ठजाम का होता रे ए पर ध्यान दी
तनी मेहनत करे के सीखी। नचनियो ऐसा व्यवहार है कि महीना ए भाई 14 बरिस के हियो भाई। बा हाँ 14 बरिस। अब के बुझता आइल बाबू 8 साल के रहे तो नचावल शुरू कइले, अब उम्र हो गेल बा 14 साल। बा हाँ 14 साल के बचनी लोग ना देखी एकर से टसकल जाता। हां एकर माने बल एकदम खत्म हो गइल बा एकदम। थोड़ी एकर पीरियड बा अभी रह भाई काहे भाव लगता गीत के। अरे तो अभी शक्ति वाली सैया बुझी मजबूर, आज भर हवा से बा ना के राखी दूर, आज भर हवा से बा ना के राखी दूर। तो हमारा बुझाला करब घोटाला आज लगता, हमारा बुझाला करब घोटाला लाज लगता। अरे तो लाज लगता ए पिया, अरे लाज लगता। अरे तो मीठी तोर बोलिया में राज लगता, शांति माहौल हो। गीत संगीत निमन गायब लोग बैठ के देखी तक एको हल्ला होता। रवा गावत त जितना बाप रे बाप को बहुत बहुत रुपया पुरस्कार, हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। गीत संगीत में तनी मेहनत कइल जाला बहुत अच्छा लागेला। खड़िया मकई खानी एकदम बुझाता ठजाम का होता रे। ए पर ध्यान दी तनी मेहनत करे के सीखी। नचनियो ऐसा व्यवहार है कि महीना ए भाई 14 बरिस के हियो भाई। बा हाँ 14 बरिस। अब के बुझता आइल बाबू 8 साल के रहे तो नचावल शुरू कइले, अब उम्र हो गेल बा 14 साल। बा हाँ 14 साल के बचनी लोग ना देखी एकर से टसकल जाता। हां एकर माने बल एकदम खत्म हो गइल बा एकदम। थोड़ी एकर पीरियड बा अभी रह भाई काहे भाव लगता गीत के। अरे तो अभी शक्ति वाली सैया बुझी मजबूर, आज भर हवा से बा ना के राखी दूर, आज भर हवा से बा ना के राखी दूर। तो हमारा बुझाला करब घोटाला आज लगता, हमारा बुझाला करब घोटाला लाज लगता। अरे तो लाज लगता ए पिया, अरे लाज लगता। अरे तो मीठी तोर बोलिया में राज लगता, शांति माहौल हो। गीत संगीत निमन गायब लोग बैठ के देखी तक एको हल्ला होता। रवा गावत त जितना बाप रे बाप को के गइले बंटी बबली मारे जितना वो हल्ला नहीं खन करत ओसन ए ओसे ज्यादा इहा के हल्ला करत नहीं। अगर आ गेले एगो ठाकुर जी देखले अरे भाई कहत रे एगो लड़का एगो लड़की से प्यार प्यार मोहब्बत के एगो गीत
आहा आई सेक्स सोन में तोहर दिल हो कि चार्जर कतही लगा ले लू। एगो लड़का एगो लड़की से प्यार बा, बहुत दिन बाद लड़का फोन लगावता लड़की पर आ लड़की नंबर देख के ब्लॉक कर देती है। लड़का अपना संहतिया के लगे गइल बा आ कहता कि रे संहतिया तनी हमारा जनुआ ला नंबर पर रखले बड़े। हाँ हाँ रखले बनी, एक बार गइले नी सर्किट करे रे हमार आइटम तेल सर्किट करता रे ना भगले। नंबर तनी बोल लिखी। हाँ बढ़िया नंबर बोली है 94 400 अच्छा 94 400 अब 95 575 हो लगाई लग जाई। टुस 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 अरे तो कट गई रे मोबाइल पटना गइल मोबाइलिया हगी देलस। रोक रोक एगो दोसर नंबर लगावे के पड़ी। बोली 99 ऊपी 262 99 ऊपी 262 RR 21 हेलो टुस बोल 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 टुस टुस पिलेले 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 माइक लो माइक लो माइक लो पिलेले पिलेले हेलो आवाज नहीं है का ना ले है मैं हेलो का हो फोन कइला पर नंबर ब्लॉक कर देता रू। हां ना तू ओने से फोन करता रू हां ना व्हाट्सएप पर मैसेज करता रू। हाय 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 आखिर काहे हमार नंबर ब्लॉक करता रू। ब्लॉक ना करी तो का करी। सुनो तो तू दूर से मत बतियावो हां न तो ये घड़ी तो रिकॉर्डिंग में पकड़ा जाता नु तो लागत तर सब भईवा हूं के तू लगे आवो लगे तोरा के बताओ तनी हो लगे आवो। जन मोबाइल ले ले बड़ो वो वापस करता नहीं। अरे मोबाइल जन देला बने तन काहे के देता रे अंगूठी भी दे ले बड़ो अच्छा वो रख लो। रख रख चल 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 मने ना तोरा के हम बोलले बानी ना मरले बानी ना कोनो बात बा तो काहे के मोबाइल देता रे काहे रे ए जान का हो जा तू हमरा के अब भूला जा। भुला जा कि लेके होने ढुला जा। अरे कितना आसानी से कह दे लेकिन तू हमरा के भूला जा। मरे जिए के कसम खइलू आज बीच मैदान में कहत रहे कि हमरा के भूला जा। अरे काहे भूला जाई रे। अरे पगली जिंदगी में आई थी कहानी बनकर निगाहों में बस गई जिंदगानी बनकर जिसे मैंने पलकों तले रखा छुपा कर वो मेरे पलकों से निकल गई पानी बोल तहार हंसत खेला जिंदगी नीलाम कर दे। तहार हंसत खेला जिंदगी नीलाम कर दे। तू जानत नहीं ख ऐसन काम कर दे। अरे काहे पीछे पड़ल बड़ा ये अभिषेक तू हमरा के अब भूला जा न त तहरा के सरेआम बदलाम कर दे। रे ने पवा देखेंगे बोलल जाला। धीरज जी नचनिया के जवाब बा। हाय हाय आहा लइका कहता कि जा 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 कौन कमी बा आज तू हमरा के भुला गई। ओहो लइका का कहता सुनाए सलाम का दिहल बादिया रे जिए के बल ना करे देख तोहरा मारे सुनाए सलाम का दिहल बादिया रे जिए के बल ना करे देख तोहरा मारे। मनु भैया हम काद प्यार तोहसे हो हम काद प्यार तोहसे तू ता सजा दे तोहर
दिल हो कि जान जो कतही लगा लेलू तोहर दिल हो कि जान जो कतही लगा लेलू निखिल भैया हमने कहा हजारों हजार तू अब पुरस्कार मत दो बहुत देहला तू हाँ अरे ध्यान बढ़ले बा सुनो हाथ में धरा दी हाँ अरे सबसे पुराना ड्राइवर हमारी होवे इलेक्शन रहे आ छापरा ले बेचारा टेम्पू लेके चल जा आ जब ढांचा आवे बाप रे बाप बुझाओ कि डांड तोड़ दी एकदम आहा मनु भैया हजारों हजार रुपया के पुरस्कार दिल बनी बताई लड़की छोड़ देहलस तो जब लड़की छोड़ देलस तो हम जी के का करब आ जब जियबे ना करबे मनु भैया तारा रुपया लेके का हो हाय हाय लड़का कहता के सुनो जा सुनो ये सनम दिहल बारिया जिए के बलना करे देख तोहर मारे हम कहानी प्यार तोहसे हम कहानी प्यार तोहसे तू ना सजा देलू तुहर दिल हो कि जान कतही लगा लेलू दिल हो कि जान कतही लगा लेलू सच होते लड़का कहता कि जा तनी हमरा पर ख्याल नहीं थे कब न मुस्कुरालू तू छल में रूठ जालू तू अरे जरत जैसे दिया होखे वैसे पुत जालू तू जरत जैसे दिया होखे वैसे पुत जालू तू और यार दुल्हा सरकार के छोटका बाबा अच्छा छोटका बाबा तब तो है ठीक नहीं खेला छोटका बाबा हाँ आजकल के जमाना से है एकदम ठीक है नहीं खेला देख ले लड़का कहता आ बड़का बाबा मानी बड़का बाबा आ छोटका बाबा देखी रो बड़का बाबा हुई तो बाप रे बाप तो दिखत नहीं कि घबराता मम्मीला हाँ कब न मुस्कुरालू तू छल में उठ जालू तू अरे जन्नत जैसे दिया होखे
कैसे बुत जालू तू सूते न देलू सपनों में हो सूते न देलू सपनों में तू आके जगा देलू ले लो पुरस्कार मत दे रुपये तो देख के देखो तनी के एकनी के मन बढ़ गइल बा हां जे एकनी के कुछ बुझत तारी सो हां अशोक बाबा हमरा के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बार बार प्रणाम करो वाह सूते न देलू सपनों में तू सूते न देलू सपनों में तू आके जगा देलू तुहर दिल हो कि चाँद जो कहीं लगा लेलू तुहर दिल हो कि चाँद जो कहीं लगा लेलू फिर बड़का बाबा के तरफ से ई अब बदल दिलो हई कुली बदल दिलो अब दोसर आवे दोसर चले हई हाँ अब तनी होने से उनु ठीक रही ना जी चली तो के अति प्रिय भाई जेकरा के बहुत हम मानी ले सैनी डीजे साउंड सीपुर सकरा आ कलू बबुआ हजारों हजार रुपया के पुरस्कार है गीत पर नारायण जी तारा के बनौले रहो लइका कहता के सुनो दिल या दिमाग में बसलू अभिषेक तिवारी के अरे तलना अरे ख्याल कैलू पंकज खेसारी ख्याल कैलू पंकज खेसारी दिल अब एक के बंद कर देवे के बा हाँ अब दोसर चलावे के बा दोसर चलावे के बा साफ पे बंद ना कर दी जहाँ रनी हो वजह से दो चार को फेंक दी वो ठीक रही दिल या दिमाग में बसलू अभिषेक तिवारी के तन न ख्याल कैलू पंकज खेसारी के पैसा पकैलू प्यार जा पैसा पकैलू प्यार जाल हमके भगा देलू अरे तुहरे दिल हो कि चार जो कतही लगा लेलू तिलक उत्सव में आयल बनी जा तो लास्ट में हम एगो दुल्हा दुल्हन खाते एगो गीत सुना देता नहीं अब मनु भैया ना जी चली तो
के अति प्रिय भाई जेकरा के बहुत हम मानी ले सैनी डीजे साउंड सीपुर सकरा आ कलू बबुआ हजारों हजार रुपया के पुरस्कार है गीत पर नारायण जी तरह के बनौले रहो लइका कहता के सुनो दिलिया दिमाग में बसलू अभिषेक तिवारी के अरे तलना अरे ख्याल कैलू पंकज खेसारी के तलना ख्याल कैलू पंकज खेसारी के दिल अब एक के बंद कर देवे के बाद हाँ अब दोसर चलावे के बाद दोसर चलावे के बाद साफे बंद ना कर दी जहाँ रनी हो वजह से दो चार को फेंक दी वो ठीक रही दिल या दिमाग में बसलू अभिषेक तिवारी के तन ना ख्याल कैलू पंकज खेसारी के पैसा पकैलू प्यार जा हो पैसा पकैलू प्यार जाल हमके भगा देलू अरे तुहरे दिल हो कि चार जो कतही लगा लेलू तिलक उत्सव में आयल बनी जा तो लास्ट में हम एगो दुल्हा दुल्हन खाते एगो गीत सुना देता नहीं अब मनु भैया रहो ये प्रभु से निवेदन करो अक्की जोड़िया बोलल रहो दुल्हा दुल्हन के दुल्हा दुल्हन के अक्की समधि समधीन के ना सरकार तो सुन गई बनी तो यह गीत पर रउआ सब आके लुटाई तबे गीत सजेला हाँ सोहर में या सेहरा में कोनो अंतर ना है एके हो दुल्हा दुल्हन के हो दुल्हा दुल्हन के दुल्हा सरकार के बड़ भैया बड़ भैया तब तो है तो ठगा तनी जा हमनी के का भैया ये ना चली कम से कम में जीरो एगो बढ़ा दे तब ठीक रही हाँ ये जीरो बढ़ा दे बढ़िया रही दुल्हा दुल्हन के हो दुल्हा दुल्हन के अजय बाबा अरे तो जोड़िया बनल रहो जोड़िया बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधीन के ना जोड़िया बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधीन के ना यहाँ के बड़ भाई निखिल जी दुल्हन सरकार के हनु अच्छा अच्छा धन्य हजारों हजार रुपया के पुरस्कार नारायण जी बनौले रही हाँ चढ़ के लुटाई
सब हजारों हजार रुपया के पुरस्कार लुटौनी श्रद्धा के जगह मनु भैया अब देख ले एक और जमाना नहीं है हनु गंगा जमुना में जबल भर रहे पानी दुल्हा दुल्हिन के रहो जिंदगानी दुल्हा दुल्हिन के रहो जिंदगानी आ कितना सुंदर लागे कितना सुंदर लागे ऐसा सुंदर सी इतना चलबे भाई छोड़ दियो का बंद कर दियो अब साफ है हाँ हाँ उजर उजर चलबे तब देख सुंदर लागे ऐसा सुंदर सी दूल्हा दूल्हा